काश वो फलस्तीन की बेटी जिसके सर से दुपट्टा खींचा गया शायद तुम्हारी माँ बहन बेटी के सर से खींचा जाता तो शायद तुम मौलवी के गिट्टों में बैठ के कहते कि मौलवी साहब अब जिहाद का दर्स दे दीजिए। दोस्तानी सी वकार, अब इससे बढ़ के गैरत को नहीं झंझोड़ सकता। अब इससे बढ़ के मैं आप लोगों से कहोगे तो एक एक के पांव में पड़ के मैं कह सकता हूं, मुझे मिन्नतें करनी पड़ी मैं मिन्नतें करूंगा। खुदारा गैरत खाओ और ये गली पक्की कराने के पीछे ईमान ना बेचा करो, और ये सड़कें पक्की कराने के पीछे ईमान ना बेचा करो। वो कोई तुम्हारे पास आए उसे कहो भाईजान बिरयानी की प्लेट नहीं चाहिए, वो कीमे वाला नान नहीं चाहिए, वो कश्मीर की बेटी के सर पे दुपट्टा दे दो, समझो बिरयानी की प्लेट भी लग गई, कीमे वाला नान भी लग गया। और तुम लोग अपने जमीर का सौदा 60 रुपए की बिरयानी की प्लेट में कराते हो, और वो कौन का सौदा आफिया सिद्दीकी के नाम पे कराता है। काश जनरल परवेज मुशर्रफ के घर से कोई उठाई गई होती तो आज आफिया सिद्दीकी वापस आ चुकी होती। माजरत के साथ मुझे ये जुमले नहीं कहने चाहिए थे साहब। और कब तक हम लोग, और बचपन से आपके जिंदाबाद के नारे लगा रहा हूं। मौजम भाई जानते हैं वो मुझ पे तो एजेंट होने के लेबल लग गए थे। अब जब हम आपको गैरत का दर्स देने लगते हैं तो फिर कहते हैं ये CIA का एजेंट हो गया, ये रॉ का एजेंट हो गया। भाईजान मुशावरत कर लो बैठ के कि ISI का या CIA का है। सुबह ISI का होता है, शाम को रॉ का हो जाता है। भाईजान पहले ये फैसला करें। हम सिर्फ ये चाहते हैं कि इस कौम को अमरीकी गुलामी से निकाला जाए, इस कौम को यहूद और नसारा की गुलामी से निकाला जाए। हम सिर्फ ये चाहते हैं कि हमारा वजीर आजम मलेशिया कोलालमपुर समिट में जाने के लिए सऊदी अरब से NOC ना ले। हमारी फॉरेन पॉलिसी आजाद होनी चाहिए। हम सिर्फ ये चाहते हैं कि हमारे अगवाने भाइयों के कत्लेआम के लिए, उनकी मकदल गाहों को बिछाने के लिए हमारे अड्डे किराए पे फराहम ना किए जाए अमेरिका को। और हमारा बड़ा मुतालबा यह है कि फिल 4 नेटो की सप्लाई पे पाबंदी लगाई जाए पाकिस्तान में। जब तक डॉक्टर आफिया सिद्दीकी वापस नहीं आती नेटो की सप्लाई पे पाबंदी लगा दी जाए। दूसरे नेशंस को, तो आपका इस बारे में आपका क्या ख्याल है कि क्या प्रोज और कॉन्स होंगे इस रिलेशन स्टार्ट करने के? और रिसेंटली जो प्लेन लैंडिंग का केस है, ये क्या ये टेस्टर था कि पाकिस्तानी अवाम का रिएक्शन चेक कर रहे थे? इसके बारे में बताइए। कि हर मुल्क को, मैंने जैसे पहले कहा, अपने मुफादात देखने चाहिए। इंडिया से बड़ा हमारा कोई दुश्मन नहीं जो हमारी बका के दर पे है। हमने ना सिर्फ उससे अपने सफारती ताल्लुकात रखे हुए हैं, बल्कि हम रोज कहते हैं कि जी उससे तिजारत भी होनी चाहिए, ये भी होना चाहिए, वो भी होना चाहिए। इजराइल से आहिस्ता आहिस्ता सारी दुनिया ताल्लुक बढ़ा रही है। हमारे यहां लोग जो हैं वो उसकी बड़ी मुखालफत करते हैं। मैं एक दफा जिम्बाब्वे विजिट पे था, तो जिम्बाब्वे में एक दुकान जहां से ये सोवेनियर्स वगैरह मिलते थे, वहां मैं खड़ा था तो एक आदमी ने मुझे अप्रोच किया। तो उसने पूछा आप पाकिस्तान से हैं? मैंने कहा। उसने कहा मैं इजराइल का एम्बेसडर हूं यहां जिम्बाब्वे में। तो मुझे कहने लगा मुझे बताएं आपको हमसे नफरत क्यों है, आप क्यों नहीं हमारे साथ ताल्लुकात करते? अगर आप समझते हैं कि अरबों के लिए आप ये काम कर रहे हैं कि अरब खुश रहे, तो अरबों ने तो सारों ने ताल्लुकात रखे हुए हैं, किसी ने फॉर्मलाइज किए हुए हैं, एम्बेसडर रखे हुए हैं, किसी ने नहीं रखे, तब भी वो हमारे साथ तिजारत भी करते हैं, आते जाते भी हैं। तो कहने लगा कि पाकिस्तान को सोचना चाहिए, हम बहुत सारी ऐसी चीजें हैं जिसमें पाकिस्तान को हेल्प कर सकते हैं। अगर आप हमें एक्चुअली रिकग्निशन उस तरह की नहीं देना चाहते कि अनाउंस कर दें कि पाकिस्तान का सफीर उधर और उधर का इधर, तो वो ना करें, लेकिन आप हमारे साथ आना जाना, ट्रेड शेड तो शुरू कर दें ना, वो तो कम से कम थोड़ा बहुत रखें। सो कहने की बात यह है कि हमारे लोगों को कुछ फैसला करने से पहले इस चीज को सोचना चाहिए, डिबेट करना चाहिए। सिर्फ मौलवी हजरात जिस रास्ते पे हमारे मुल्क को लगाते रहे 70 साल में, तो हम किसी मंजिल पे नहीं पहुंचे। तो मौलाना के चुंगल से निकल के अगर आप सोचें आज की दुनिया के और आज के हालात के मुताबिक, तो फिर इस पे कंसेंसस बना के तो आपको फैसला करना चाहिए। मेरा अपना जाती तौर पे मेरा ख्याल ये है
کہ اسرائیل کی ریکگنیشن کرنے کے علاوہ اس سے ویسے تعلق رکھنا، اس سے ٹیکنالوجی لینا، وہ ہمیں کرنے میں کوئی حرج نہیں ہونا چاہیے. ہمارے لوگ بیمار ہوتے ہیں، امریکہ علاج کے لیے جاتے ہیں، وہاں ہر مشہور ڈاکٹر جو ہے وہ یہودی ہے، وہاں جا کے شفا بھی لے کے آتے ہیں، علاج بھی کرا کے آتے ہیں، کسی کو کوئی تکلیف نہیں ہوتی کہ یہودی نے مجھے ہاتھ کیوں لگایا. لیکن اسرائیل کا نام آئے تو ہم سارا رونا شروع ہو جاتے ہیں. میں یہ سمجھتا ہوں کہ اگر اسرائیل کے ساتھ آپ لوگوں کے کچھ تعلقات ہوں تو ہو سکتا ہے کہ آپ کچھ انفلوئنس اپنا استعمال کر کے اسرائیلیوں کا فلسطینیوں کے ساتھ کچھ معاملہ طے کرا دیں. سارے ملک مل کے ان کو کسی نہ کسی بات پہ راضی کر لیں. لیکن ان سے دشمنی رکھ کے دور بیٹھ کے تو آپ تو ان سے بات چیت ہی نہیں کرتے، آپ کسی بھی معاملے میں اسرائیلیوں کے اوپر کوئی بھی اپنا اثر رسوخ استعمال ہی نہیں کرتے. بہرحال اس کے مخالفت میں اور حق میں دلائل موجود ہیں. اس پہ ضرور بات ہونی چاہیے، اس کو سوچ بچار کرنی چاہیے، تاکہ ایک مسئلہ جو آج سے ہم 50 سال پہلے جس شکل میں دیکھ رہے تھے وہ دور اور تھا، آج کے حالات کی روشنی میں اس کا تجزیہ کر کے تو فیصلہ کیا جائے وہ زیادہ بہتر. عرب ممالک نے اسرائیل کے ساتھ بہترین تعلقات کو فروغ دیا، اور پاکستان کے اندر بھی کچھ لوگ کہتے ہیں کہ پاکستان اسرائیل کے ساتھ بے شک سفارتی تعلقات قائم نہ کرے، لیکن تجارتی تعلقات کو قائم کرنے میں اور ان کو فروغ دینے میں کوئی حرج نہیں. لیکن دوسری طرف ہمیں پاکستان کی سرزمین پر ایسے نوجوانوں کی بہت بڑی تعداد نظر آتی ہے جن کے نزدیک اسرائیل کا نام اور اس کا وجود ناقابل قبول بھی ہے اور ناقابل برداشت بھی. ایک ایسا ہی نام پاکستانی نوجوانوں میں سے شہیر سیالوی کا بھی ہے، اور ان کا ذکر میں اس لیے کر رہا ہوں کہ گزشتہ دنوں ہم نے دیکھا کہ نیشنل پریس کلب اسلام آباد کے باہر ایک شہری جو تھا وہ اسرائیل کا جھنڈا لگا کر تقریباً 27 دن بیٹھا رہا. اس کا مطالبہ بھی یہی تھا اور وہ احتجاج بھی اسی لیے کر رہا تھا. وہ چاہتا تھا کہ پاکستان اسرائیل کے ساتھ سفارتی تعلقات قائم کرے. ایسے میں یہی شہیر سیالوی صاحب جو ہے نیشنل پریس کلب اسلام آباد پہنچے اور وہ جو اسرائیلی جھنڈا تھا اس کو پھاڑ دیا. اس کے بعد اسلام آباد کی انتظامیہ بھی حرکت میں آئی، اس شخص کو گرفتار بھی کیا گیا. اس حوالے سے ذرا پہلے یہ ویڈیو کلپ دیکھیے. ہاں ہاں تو بھائی میں باہر بیٹھا ہوں، اندر نہیں جانا. یہ کس سے پوچھ کے لگایا آپ نے یہاں پہ؟ کس سے پوچھ؟ اسلامی جمہوریہ پاکستان ایک لفظ نہیں بولنا. نہیں، جس ملک کا کھاتے ادھر ہی غداری. خیال ہے کہ